राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे, मौज जोग में तो। और बारिश देख लो, तड़के तड़के कितनी जोर की होण लाग रही है, जमा न्यू चाला पाड़ रहा है। तड़के 5:30 बजे हो गई है वीडियो है। सपना आ गया म्हारा भी। पहले परसों वाले पानी उड़े देखी आऊं कितना पड़ा है। नहीं, आज मिली ना, मतलब टेम नहीं मिला गेरण का, तैयार नहीं हो रही थी, बस न्यू आवाजाही आवाजाही चली गई और बस फिर बाहर होगी। तो सुत्ता ही तेज मींह आया, जमा भर गया, जमा ठाडा घर सारा। फिर जाड्डा लाग, नींद तो भी पछाड़ आवां, बरंडे में घाट घाल रहे थे, ये तोड़ तो गाल का इन पछाड़ आवां, और बगड़ता नहीं तभी। और यो पतनाला ला रख्या था, दरड़ दरड़ पड़े कसूती ढाल। फिर मखा ल्या पाणी भर ल्यां थोड़ा बहुत ही ताकसी, के मत ये बाल्टी बंटे, ये चीज रह रही थी, ये भरी। फिर मखा ल्या थोड़ा बहुत कूलर में भी घाल दें। हाँ। कूलर में पाणी घाले, रात में चाले, दिन में चाले। और पाणी आओ साफ सुथरा छात्या पर तो, क्योंकि किमे पक्की छात्या पर किमे हो सै। और घणी बार बरस लिया तो किमे हो, वो भी धो धा ज्या है, काम आ जाए, फिर लैटरिन में पड़ जा, लत्ते धो जा, कूलर में घल जा। बाहरला भर की छोड़ रख्या है, टाटी कोन ला रखी। अक भाई इसने चला लें बस, रात रात ने चाल रही हो पकड़ आला, रात ने सीळी बाळ दे दे है, तो अपना न्यू काम चल जाए, छतरी ले, फिर भी भीजे गई, फिर न्यू सारी कोनी भीजी, माड़े मोटे कपड़े सीले हो गए, नहाऊं बिना इस भरूं है ना, तो फिर जुकाम हो जाए, सिलक लाग जाए, कति तड़के का टेम था ना, वो तो रहा था रात ने कति बरसण में, मखा भी देखी जागी, सोण देगा, के करेगा, फिर रात ने तो सोण दिए सही, और तड़के 5:30 बजे ठा दिए। आधे जगह जगह का फर्क, एक बार 5, 5:30 है, मारी 6 ताई, मतलब न्यू दिखण लाग जाए, घणी वार हो गई है तो उठ लिया सट देसी। और उड़ै सोवां ना भीतर कमरा में बंद करके न, वो किमे चांदना दिखे न, को खुड़का तुड़का सुणे न, और उड़ै नहीं बेरा पटे किमे टेम हो रहा हो, चाहे 7 बज जाओ, चाहे 8 बज जाओ, न्यू ही कोन जाण पटे, अक भी उठण का भी टेम हो रहा है। जगह जगह का फर्क सब हो पाया करो, मेरा देश जिसा भेष। और फिर आड़ै भी खुड़का तुड़का भी होण लाग गया, गाम में भी फर्क सै, बाहर सोवां तो चांदना भी हो गया, बिच्चा सै। फिर दो चार इसमें घले, फिर गई भीज। फिर मखा इब तो बैठ के देख के लिया, बस भतेरा भर गया मखा, ना तो फिर घणी भीज जाएंगी, तो जाड्डा चढ़ जाएगा और फिर मखा दिक्कत हो जाएगी। बेरा कोनी कैमरा में के हो रहा सै, फ्रंट में आधी साइड तो ये धुंधला धुंधला सा रवे है, ये तो खो का नहीं, और आधी साइड ठीक रवे है, के सौदा है, दिखवाणा पड़ेगा बालकां ताई। और तो भी मेरे ख्याल में घंटा 2 घंटे तो आराम तै बरस्या होगा। अबल ठाडा बरस्या, कसूता ए करड़ा। चाला पाड़ दिया राम ने भी। मखा यो भी तड़के ही तड़के बरस्या ही करदा। मैं सीधी फिर परड़ी जगह में पूंच जाया करूँ। मखा तड़के उठदे न डांगर ढोर का धारां का टेम होंदा, तो उस टेम पर बरसण शुरू होया करदा। मखा न्यू कोन देख, सारी रात पड़ी थी, तड़के ही नहीं बरस्या यो, और देख ले, ये बरस्या धारां का टेम पर। भीतर सानी गेर दे, जब बाट देख दे कि न, जब भीतर धार काढ़ दे, वाही बणदी तो वाही सै, बेबे गैल बण रही, बाट देख के आई है। 6 बजे तो पाछे मेरे ख्याल में कोई न डटे, बोल्या राम तो काढ़ दूँ, बोल्या धार में लाग रहा था थोड़ी थोड़ी बूंदां का जब भी, और मैं भीज सी भी रही थी। भैंस तो बारणा बांध दी थी, झोटी तो, और गां आड़े छोड़ रखी थी दूध काढ़ण खातर। पाछे लागी फिर या काढ़ण। फिर भाई पाछे दूध आया जब हमने फिर चाय पाणी बनाया पिया। बस फिर छोटा मोटा, छोटा मोटा न्यू ही चाली जावे, न्यू ही बैठ जावां, कोई काम कर ल्यां, कोई फिर कोई आ जा, फिर बतलाण लाग जावां। न्यू लिकड़ जा टेम का तो बेरा ही कोनी पड़ता, गाम आया पाछे तो। अक कोड बर क्यूकर बीता है। काम थोड़ा होवे अर बात घणी होवे। न्यू चाले है। तो थोड़ी थोड़ी मंदी होगी थी, पाछे न्यू आंसू में, मखा न्यू ध्यान कोनी करया, दोनों लोथ पछाड़ लाग गई। अर कुआड़ां नै खुले छोड़ री दोनुआं नै, मखा भाई कुआड़ मूंद ल्यूं। फेर आप पछाड़ कोन लाग गए, वा न्यू कती मरगी चढ़ाई जमा, बुची खड़ी, खेस ओढ़ी। फेर टपका आव था एक जगह नीचे, मखा भी चल इब तो माड़ा मोटा मंदा हो रहा है, देख के आवां मखा इसने। तो यही सब बढ़िया नजारा गाम का, गाम का कहूँ, आसमान का अर गाम का हो रहा था। सारे बादल बादल हो रहे थे कसूती ढाल। यो बांदरा ने देख लो कितना बढ़िया काम कर रख्या है। सारी जाली गेर दी, आधे तै भी फालतू ताई न्यू हला हला की दो दो तीन तीन बांदरा लाग की न। आधी तो ईंट पड़ गई है बगड़ में और आधी पड़ी है छात पर। एक बार और के बाई थी, यहाँ खड़ी खड़ी आई थी, जब भी बस ऊपर तो चढ़ के कोनी देख्या था। ये फिर आज टपका देखण आई ना, जब देख्या, मखा भी ले संगवावांगे इसने भी, थम लेगा जब। उठती और फिर काम भी किया करा कुछ, डांगर ढोर का था ना, उठती रोटी टूका बनाण का हो ना। यो आड़ पाया फिर टपका मोरी का कती तले जमा तरेड़ आ री है पूरी, ओपरा सारा भर ज्या, न्यू ना बेरा पटे कित के आव है। तो आड़े वा न्यू सुत्ती पड़ी है, अर ताकसी बाल बूल हांकण लाग रही है इसके, यो पानी पात भर रख्या से। यो नीचे का लुक देख ले री, या अगली छात कच्ची रह रही है, या पक्की करवानी पड़ेगी, कोई चणाई लावांगे जब। गेलड़ी तो और ऊपर चुबारियां की वो सारी पक्की से, इस पर फिर माटी गेरनी पड़ा इस साल जब जाके काम चाले, ना तो फिर कुत्ते काते पाड़ दे अर न्यू हो जा सिस्टम एंड बैंड सा। फिर भी नीचे चली गई थी मैं, नीचे जाके फिर चाय पानी बनाया। अर यो ओबरा देख्या ही नहीं है, आ के हाल हो रहा है इसका। तो भी आ जाओ, चाय पी लो सारे जने, तड़के ही तड़क का टेम है। और भी चा कती उबल की नर सही बढ़िया तैयार होगी है। चा पानी पी की फिर के मैं अपना साग पात की तैयारी करी, फिर रोटी टुक्के की तैयारी करी। ये छींटे पछाड़ा का मी लाग के, नहीं तो कोई पहले आया होगा जब के लाग रहे। तो फिर ये चाय बना के ना पाछे साफ करे, सांझ का आए जब हमने दिखे नहीं ये, तड़के ही फिर यो इसा हाल दिख्या। इब तो मखा इन चा पानी पी के पाछे ही साफ करांगे। फिर ऊपर आ गई थी, राम थम सा गया था, कोई कोई बूंद आवे थी, ले मखा इसने बिठा के धर दूँ, सारे ने मंडेरा का सारा के ला दूँ, अर इसने दूंगी सांभर मखा। फिर घणी है, फिर रेत माटी सा लगड़या, वो अगली इस पर कच्ची छात पर गेर दिया, अर इसके सारे अड़क पाले से ला दिए, अर आधी वो बगड़ में पड़ रही है, वो नीचे ला रखी है। के अब मखा संभालांगे। पहले इतनी इतनी थी, जितनी मंडेर दिखे, चौड़ी थी पूरी ये। फिर ये छोटी दिखे थी, चौगरदों की आसपास की स्यामी की न्यू छातियां पर माणस बैठ्या लोट्या न्यू का न्यू दिखदा। तो पलड़ी तो ये सारी न्यू आ की न जाली इसमें। मैं आई जब फिर ये बड्डी करवाई, बराबर आली दीवार भी पूरी ऊंची करवाई, अर स्यामी आली पे जाली सी लुआ दी। न्यू तो मखा भी के सोना बैठना होया। अर गर्मी में भीतर सोया जा नी, छपदा कानी के चुबारे होंदे, अर भयंकर गर्मी होंदी, जमा मरण के सा काम। जे फिर यो करवाया, साइड आला दीवार भी पूरी ऊंची करवाई, भाई माणस हाथ घाल इतनी ऊंची हो गई थी, 5-6 फुट जितनी। अर ये स्यामी ऊपर फिर आई थी, इतनी जाली करवा दी थी। अर फिर करवानी पड़ेगी, आधी बच रही है, आधी खराब हो ली है, चढ़ाई लगेगी जब देखांगे भी। तो इतने जचा दी सारी रियो सामर सोर की न, अर पड़काल में कपड़ी न्यूए। यो सारा करके नर जब नीचे गई, जब फिर जाके काम लागी, मखा सीला मौसम आज तो हो जाएगा, अर घाम गर्मी तड़के उठदा है, चास दे है, फिर मखा बना कोनी गा। गोलू ने? हैं गोलू, क्या कर रहे हो? ड्रेस भी फाड़ दी। हाय। हाँ। गोलू। अरे, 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 अरे। ओ देखो नी उनसे क्या हो गया, क्या हो गया? बारिश आ गई फिर से। देखो जंगले में, खिड़की में। गोलू, दीदी को बोलो। गोलू। हाँ। ओए होए होए होए। आ। कहाँ गई रे गोलू मम्मा? आ जा गोलू। आ, आ, आ। नानी पास जाओ तो। आ जा, चल, बैठो। बोलो गोलू, बोलो। देखो, वो दीदी बैठ गई नानी पास, भागो जल्दी, भागो, भागो जल्दी, दीदी बैठ गई नानी पास, जल्दी भागो। भागो, भागो जल्दी गोलू, भागो। दीदी तो सूनी होगी, बैठ जाए। ये तू पाणी लेण गई थी? फेर भी सातगड़ी खेल आए कंता कानी। उड़ै तै फेर सोण का टेम हो गया वानू का, फेर उल्टे घर नै आगे। वानू नै ठाण खातर मन्नै तो कैमरा लाण दे, अर क्लिप भी लिकड़ जाएगी, मखा दादी नै आण दे। 4, 4:30 का इसा टेम हो रहा था, कुआड़ ढाल रखे थे, तो ओड़ घाम आ जा छेपे कानी, छेपे कानी मुँह सै ना घर का, तो घाम आ जा साल में फेर ओड़। अर वानू खातर चीज ले रही है लफाफा में, कागज आला में दादी थोड़ी सी भुंगड़े ले रही, ले बुलाइए, वानू नै दे दिए, खा लेगी। ठीक सै मखा, बस इसनै ठाण लाग रही थी मैं, उठदी है ना मखा कई बार होली सुत्ती नै। फेर भाई बैठे रहे, बोली गए, बतलाई गए, न्यू बैठी बैठी है सांझ होगी। फेर अपणे भीतर बाहर उसमें खाट घाल ली गाल में, फेर चाय पाणी बणा लिया, वो पीण लाग गए। सांझ होगी जमा उड़ै ही बैठी बैठी। तो भी गाम के ब्लॉग किसे लागे हैं, कमेंट करके जरूर बताइयो। राम राम।